ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः दबू स्वयाच्वनादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। ज्याझ्वः नेपाल मण्डलया दबू न्ह्याबलें हे छिसं थ्व इलय् नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें स्वयादी फइ धाःसा ज्याझ्वःस झीसं समसामयिक विषय वस्तुयात कयाः खँ ल्हाना वयाच्वनागु जुल। थुगु वालय् खँ ल्हायेत्यनागु विषय वस्तु धइगु छगू नेवाः संस्था लिसे सम्बन्धित जुयाः थौंया ज्याझ्वःस झीसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। संस्था खः नेपाल भाषा मंकाः खलः येँ। नेपाल भाषा मंकाः खलः येँया ग्वसालय् हनेबहःम्ह नेवाः न्ह्यलुवा भाजु पद्मरत्न तुलाधरजुया लत्याया झ्वलय् ज्याझ्वः यासें आः अन दबू छेँय् जूसां नं या पद्मरत्न तुलाधरजुया स्मृति भवनसां दय्केगु धकाः ज्याझ्वः क्वःछिउगु झ्वलय् थौंया ज्याझ्वःस थुगु हे विषय वस्तुयात कयाः झीसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। स्टुडियोलय् दी नेपाल भाषा मंकाः खलः येँया छ्याञ्जे भाजु नरेशवीर शाक्यजु। नरेशवीरजु, ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा सकसित। दकलय् न्हापालाक छितः जिं भिन्तुना थ्व अर्थय् यानाः बियाच्वना कि ताःई तक नेपाल भाषा मंकाः खलः येँया नामय् दुगु पति जग्गा छुं जुयाच्वंगु मच्वंगु स्थिति। आः चाहिँ थन चाहिँ छगू न्ह्यागुसां ज्या याये धकाः छिं छगू घोषणा यानादिल। थुकिया निंतिं भिन्तुना नाप नापं हनेबहःम्ह पद्मरत्न तुलाधरजु प्रति बिचाः नं हाय्काच्वना। आः थ्व घोषणा जूगु पति क्षण छकः लुमंकादिल। छिं व इलय् चाहिँ गुकथं घोषणा यानादिया? याकःचिया घोषणा खः कि छिकपिनिगु टिमया घोषणा खः थ्व? दकलय् न्हापां ला झी नेपाल भाषा मंकाः खलःया हनेबहःम्ह नायः पद्मरत्न तुलाधर मदय् वंम्हन्त तसकं दुःखया खँ बिचाः हाय्का। लिसें वय्कलं नेतृत्व यानादीगु नेपाल भाषा मंकाः खलः, अले नेपाल भाषा मंकाः खलःया गतिविधियात कयाः सामान्य रूपं झी सकसिया च्यूताः जुइ ला स्वाभाविक हे जुल। पद्मदाइया देय्‌वसान लिपा नेपाल भाषा मंकाः खलःया गतिविधि गुकथं न्ह्याइ, छु जुइ धकाः धइगु आम जिज्ञासा झी सकल नेवाःतय्‌के दुगु हे जुल। उकिसं नं छिं नकतिनि धयादी थें नेपाल भाषा मंकाः खलःया थःगु हे स्वामित्व दुगु विजयसरीया 1 रोपनी 12 आना जग्गा थ्व अथें छुं कथंया ज्या काये मफइ कथं अथें लानाच्वंगु जुल। थ्व न्हापा मंकाः खलकं अन दबू छेँ छगू दनेमाल धकाः चाहिँ थीथी कथंया गतिविधि यानाः दां मुंकूगु जुल। लिसें चाहिँ झी हनेबहःम्ह कवि केशरी चित्तधरजुं नं झी नेवाःतय् दबू छेँ छखा हे मरु उगु इलय्‌या खँ। उकिं चाहिँ झीसं नं दबू छेँ छखा दन धकाः धाःसा झीसं नं विविध सांस्कृतिक गतिविधि लिसें लिसें मेमेगु ज्या नं याये फइ धकाः उगु इलय् थ्व अय् धकाः धइगु नेपाल सम्बत 1101 पाखे निसें हे थ्व चिन्तन चाहिँ जुया वइच्वंगु जुल। अले कवि केशरी चित्तधर हृदयं 8 आना जग्गा अन बी धुंकाः अन लिपा चाहिँ त्यःसित्यं फ्वनाः छुं भतिचा दां मुंकेगु ज्या जुल। लिसें नापं च्वंगु जग्गा नं न्यायेगु ज्या जुल। थुकथं झीके 1 रोपनी 12 आना जग्गा दुगु जुल। आः व जग्गायात चाहिँ न्हापांनिसें दबू छेँ दनेगु धकाः धइगु खँय् चाहिँ विभिन्न एक्सरसाइज चाहिँ जूगु खः। न्हापा नं चाहिँ थ्व जग्गा दये धुंकाः थुइत चाहिँ अलग्गै मंकाः खलःया अन्तर्गत मखय्क छगू स्वायत्त कथं हे चाहिँ झी विभिन्न साहु महाजनपिनिगु संलग्नताय् थ्व दबू छेँ दय्केमाः। छाय् धकाः धायेबलय् मंकाः खलःयाके थःगु आर्थिक स्रोत त मरु। विभिन्न कथं चाहिँ दां मुंकेगु क्रमय् चाहिँ झी साहु महाजनतय्त जिम्मा बिल धकाः धाःसा इमिसं याइ ला धइगु मानसिकताया दुने, उबलय् जि लुमंकथं चाहिँ करिबन 600-700 सिट न्ह्यंगु पति हलया चाहिँ छगू नक्सा अन तयार जूगु दइ खः। दय्केगु खँ नं जूगु खः, सम्पूर्ण चिज न्ह्याना वंगु खः, तर लिपा समस्या छु वल धकाः धायेबलय् व जग्गा चाहिँ गु दुहां वनीगु लँपु खः, व लँपु तसकं हे चिबाला। अन चाहिँ मोटरत वनीगुलिं नं समस्या, अय् जूगु कारणं यानाः व थाय् पाय्‌क जुइ मखु ला, दबू छेँया निंतिं धइगु खँ वल। अले विभिन्न कारणं चाहिँ व अथें तुं लानाच्वन। अले लिपा हानं नं चाहिँ आः थ्व दबू छेँ ला झी दक्वसिनं हे ग्वाहालि कथं चाहिँ दां मुंकाः न्यानातःगु जग्गा जूगु कारणं झी दक्वसिया चिन्ताया खँ जुल। उकथं हे दबू छेँया निंतिं ग्वाहालि याये धकाः धयाच्वंपिं आपालं दातापिं मखु ला, गु दबू छेँ दय्कूसा जिं अंगः दनाबी, जिं रंग तयाबी, अथवा जिं ढलानया लागि सिमेन्ट बियाबी आदि इत्यादि गुपति खँया चाहिँ छगू जोस जागरण दुगु खः। थुया दौरानय् हानं मेगु छता छु खँ वल धकाः धायेबलय् नेपाल भाषा मंकाः खलःया दबू छेँ दनेगु निंतिं ज्याथाय् दुगु जग्गा छगू नं बी धइगु खँ वल। जूबलय् आः विजयसरीया पति जग्गाय् चाहिँ गु लँया समस्या खः, यदि ज्याथाय् जग्गा काये दत धकाः धाःसा अन चाहिँ अझ पाय्‌क जुइ धइगु खँय् अन नं 3-4 वर्ष चाहिँ कुतः जुल, तर व सम्भव मजुल। थुकथं चाहिँ अन दय्के धाधां हे चाहिँ छुं याये मफइच्वंगु सन्दर्भय् उबलय् ला आः थें बस्ती नं मरु, व जग्गा चाहिँ भतिचा तापाक सुनसान थें जुयाच्वंगुलिं तसकं हे चाहिँ भतिचा विकट जक नं मधाये। अन चाहिँ छुं हे ज्या काये मफुगु कारणं यानाः व झारपात ब्वलनाः छगू किसिमं चाहिँ स्वये मजुइकथं चाहिँ जग्गा जुयाच्वंगु। अले अन चाहिँ अथे जुयाच्वंगु इलय् चाहिँ छगू गलत तत्व, गथे कि चाहिँ दुर्व्यवसायीतय्‌सं चाहिँ अन चाहिँ थाय् युज यायेगु मखु ला। अथे जुयाच्वंगुलिं थ्व जुइ मजिल धकाः चाहिँ अले झी मंकाः खलःं नं थःगु हे चाहिँ स्रोतं चाहिँ अन चाहिँ छगू पःखाः दनेगु ज्या याना। पःखाः दनेगु ज्या यानाः चाहिँ व जग्गा चाहिँ झीसं सुरक्षित यानागु जुल। अले लिपा खँ छु वल ले धकाः धायेबलय् आः दबू छेँ दनेगु धकाः धइगु खँय् चाहिँ थ्व देय् दबू गठन जुइ धुंकाः लिपायागु खँ। विभिन्न स्रोतं चाहिँ आः देय् दबूके नं छुं भतिचा दाम मुन। अले दाम मुनेवं चाहिँ आः देय् दबूपाखें चाहिँ लगानी याकाः चाहिँ झीगु जग्गाय् चाहिँ व छेँ दनेगु धइगु खँ जुल। तर आः अथे जुइबलय् समस्या छु वल धकाः धायेबलय् आः स्वामित्व सुयागु जुइगु ले मखु ला धइगु समस्या वल। उकिं नं चाहिँ ज्या न्ह्याःवने मफुत। अथें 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 लानाच्वंगु सन्दर्भय् चाहिँ आः व जग्गाय् चाहिँ झीसं भतिचा सफा सुग्घर यानाः व नापं च्वंगु अन स्कुल छगू दु का। अन स्कुलयात चाहिँ प्लेग्राउन्ड कथं छ्यले दइ कथं चाहिँ झीसं व जग्गा बालं बियादीगु दु का। उकिं बाः आम्दानी जुयाच्वंगु दु। तर छुं हे मेगु कथं हे चाहिँ ज्या मजुयाच्वंगु कारणं यानाः देय् दबू नापं चाहिँ छेँ दने फइगु स्थिति नं अन चाहिँ बांलाक मदयाच्वंगु कारणं यानाः आः व जग्गा गय् यानाः ज्याख्यले फइ ले धकाः धायेबलय् आः अचानक हे चाहिँ आः पद्म दाइ मदये धुंकाः हे चाहिँ छगू बिचार। आः पद्म दाइया चाहिँ विभिन्न चाहिँ आयामत दु, व्यक्तित्व दु। पद्म दाइनं गुकथं मंकाः खलः नीस्वनाः छगू कथं झी नेवाःतय्‌त भाषिक रूपं जागृत याः, वय्‌कःया चाहिँ देय् दक्व जनतायात चाहिँ समान भाषिक अधिकारया खँ, मानव अधिकारया खँ आदि इत्यादि खँया लागि वय्‌कःयात चिरस्थायी कथं लुमंकाः तयेगु खः धइगु खःसा वय्‌कःया विषयलय् छगू स्मृति भवन झीसं अन दय्‌के फत धकाः धाःसा अन विभिन्न किसिमया अध्ययन जुइ। नेपाल भाषा, जाति, संस्कृति, लिपि आदिया अध्ययन अनुसन्धान जुइ। पद्मरत्न स्वयम्भूया विषयलय् वय्‌कःया गतिविधि, वय्‌कःया योगदान गय् आदि जुइ। अथे जुल धकाः धाःसा छगू चाहिँ चिरस्थायी रूपं चाहिँ पद्मरत्न चाहिँ स्मृति चाहिँ दक्वसिया नुगलय् थ्यनाच्वनी। अय्‌जूगु कारणं यानाः व जग्गाय् चाहिँ झीसं पद्मरत्न स्मृति भवन दय्‌के फतसा तसकं हे बांलाइ। व छाय् धकाः जग्गाया नं ज्या वइ। छाय् धकाः धाःसा नि मंकाः खलः धकाः धायेबलय् झीसं पद्मरत्न तुलाधर लुमनी। अले पद्मरत्न तुलाधर लुमने साथ कि चाहिँ मंकाः खलः लुमनी। थुकथं चाहिँ दुग्यंक स्वानाच्वंगु जवाफय् दुने दय्‌के ज्यू धकाः धइगु छथाय् पासापिनिगु चाहिँ बिचार, सहलह लिपा थुइत कार्यान्वयन यायेमाली धकाः धइगु खँ वइच्वंगु दु। तर थ्व निर्णय थ्यंक चाहिँ अझ नं जुइ फइच्वंगु मदु। कारण छु ले धकाः धायेबलय् छथाय् मनूत चाहिँ अथवा छथाय् पासापिन्सं न्हापांनिसें व जग्गा दबू छेँ दनेगु लागि फ्यानातःगु कारणं यानाः उइत चाहिँ यथास्थिति हे दबू स्थिति खँ हयेमाः धइगु खँ दु। तर आः दबू चाहिँ खँ छु ले धकाः धायेबलय् खः, न्हापा चाहिँ झीके चाहिँ झीगु सुं नं कार्यक्रम यायेगु लागि झीत दबू उपलब्ध मजू, सरकारं मब्यू, खालि दुसा मब्यू। उ कारणं यानाः दबूया आवश्यकता उ इलय् ला खत। तर आः अथे स्थिति ला मखु। आः दबू ला उपलब्ध दु, न्ह्याथाय् नं दु, थौंकन्हय् पार्टी प्यालेस दु, आदि इत्यादि, अझ उइसकं यक्व सुविधायुक्त चाहिँ थाय्‌त दु। अय्‌जूगु कारणं यानाः दबू छेँया सट्टा बरु झीसं स्मृति भवन दय्‌काः झीसं भाषा जातिया निंतिं छुं याये दुसा ज्यू ला धइगु चाहिँ छगू सोच खः, छगू मानसिकता खः। थ्व न्हापांगु चरणय् तिनि थ्व छलफलया विषय दु, निर्णय थ्यंक जुयाच्वंगु मदु, तर गन तक लगे जुल धकाः धायेबलय् पद्मरत्नयात चाहिँ चिरस्थायी रूपं झी सकसिया नुगलय् न्ह्याबलें म्वाकातयेगु खःसा जिं स्वयेबलय् थ्व स्मृति भवनं चाहिँ ज्या याइ थें च्वं। हजुर, उगु चाहिँ घोषणा यानादिया। घोषणा मखु, झीसं चाहिँ थज्याःगु खँ दु धइगु चाहिँ झीसं सार्वजनिक रूपं पिने जक यंकूगु जुल। जिं धयानि आः थ्व याकःचां याःगु निर्णय नं मखुत। मंकाः खलः धकाः धायेबलय् छगू विधान अन्तर्गत न्ह्यानाच्वंगु संस्था दु, उके दुने कार्य समिति दु, अन चाहिँ पारित जुइमाल, अनं लिपा न्हापा मंकाः खलःया निंतिं ज्या यानाच्वंपिं आपालं हनेबहःपिं दु, वय्‌कःपिन्त नं खँ थुइकेमाल। अझ मेगु खँ ला छु धकाः धायेबलय् नेपाल भाषा मंकाः खलःयागु जग्गा धकाः झीसं धयाच्वना। व चाहिँ मंकाः खलःया चाहिँ थःगु स्वामित्व अथवा लालपुर्जा चाहिँ मंकाः खलःया नामय् मदु। उबलय्‌या पदाधिकारीपिनिगु नामय् चाहिँ जग्गा संरक्षणया निंतिं वय्‌कःपिनिगु नामय् तयातःगु कारणं यानाः वय्‌कःपिन्त नं छगू किसिमं चाहिँ कन्भिन्स मयाकं छगू किसिमं वय्‌कःपिन्त चित्त बुझे यायेमाः धइगु मान्यता ला झीसं नं कायेमाः थें च्वं। उकिं थ्व चाहिँ प्रारम्भिक चरणय् नं तिनि गय् जुइ खः, झीसं अझ नं यक्व व्यापक छलफल यायेमानि। तर छता खँ छु ले धकाः धायेबलय् थ्व स्मृति भवनयात कयाः उखुन्हु बिचाः मुँज्या गुगु जुल। अन चाहिँ झी हनेबहःम्ह मेयर साहेब विद्यासुन्दरजु नं उपस्थित जुयादी। वय्‌कलं तसकं हे चाहिँ सकारात्मक खँ कयादिया। वय्‌कलं छु धयादिल धकाः धायेबलय् छिमिसं अन चाहिँ अथवा झीसं अन व पद्मरत्न तुलाधर स्मृति भवन दय्‌केगु खःसा खर्च दक्व येँ महानगरपालिकां बेहरा यानाबी योजना ज्वना वा धकाः धइगु वय्‌कःयागु सकारात्मक वचन खः। उकिं नं जिपिं भचा अप्वः हे उत्साहित जूगु दु। अथे आः चाहिँ छगू इलय् जिं न्यनागु नं खः कि नेपाल भाषा मंकाः खलः येँ मन्त धकाः नं खँ न्यनागु खः, थ्व गथे खः, छु जूगु खः? छिकपिनि दुने चाहिँ छुं विवाद अय् छुं दु ला? विवाद थ्यंक ला मखु। आः थ्व चाहिँ छगू किसिमं चाहिँ नकारात्मक प्रचार चाहिँ गुकथं जुयाच्वन ले धकाः धायेबलय् नेपाल भाषा मंकाः खलःया चाहिँ स्थापनाया ऐतिहासिक महत्व ला झी सकसियां थू हे जुल। अले थें निक्वःगु अधिवेशन लिपा जिपिं नेपाल सम्बत 1112 लिपा जिपिं पदाधिकारीकं 3 दँया निंतिं अन वनागु खः। अले 3 दँया निंतिं जिपिं अन वने धुंकाः चाहिँ विभिन्न गतिविधि लिसेलिसें थ्व राष्ट्र संगठनया आवश्यकता झीसं उबलय् सकसिनं वाःचाय्कूगुलिं आः मंकाः खलःया पहलय् थ्व राष्ट्र संगठन नीस्वनेमाः धइगु पति खँ जुल। अले ज्या यायां यायां चाहिँ थ्व चाहिँ जिपिं गु 3 दँया निंतिं अन पदाधिकारी कथं वनागु खः, व ई फुत। व ई फुत धइगु चाहिँ आः थ्व छु यायेगु खः ले धकाः खँ जूबलय् मखु, आः थ्वइत चाहिँ यथास्थिति तयाः गु राष्ट्रिय संगठनया चाहिँ झीसं सोचे ज्या एकदम करिबन करिबन चाहिँ थ्यने धुंकूगु, क्वचाये धुंकूगु थें जूगु कारणं उकित निरन्तरता बीमाः धइगु खँय् मंकाः खलःया पहलय् चाहिँ थ्व राष्ट्र संगठन देय्‌न्यंकया नेवाःत सःताः विचार गोष्ठी यानाः चाहिँ नीस्वना। अले नेवाःतय् दबू गठन जुइ धुंकाः चाहिँ हानं मेगु थ्व छु खँ वल धकाः धाःसा आः राष्ट्रिय स्तरीय पति चाहिँ संगठन दये धुंकाः नं आः हानं नं मंकाः खलकं न्हापा गुकथं चाहिँ ज्या यानाच्वंगु पति खः। अले थुके छु लुमंके माल धकाः धाःबलय् मंकाः खलःया चाहिँ गठन प्रविधि चाहिँ विभिन्न खलः पुचःतय् चाहिँ लिगं जः धकाः धाइ, खलः पुचःत जानाः। नां हे मंकाः खलः जू। मंकाः खलः जूगु कारणं अन चाहिँ निम्ह निम्ह प्रतिनिधि वयेगु, अले व प्रतिनिधिपिन्सं चाहिँ मंकाः खलकया ज्या यायेगु, छगू कार्य समिति उकथं गठन यायेगु पति खँ जुल। अथे चाहिँ नेवाःतय् दबूया चाहिँ स्वरूप नं झन्डै झन्डै अथे जुल। स्वरूप अथे जुइबलय् चाहिँ आः छगू हे संस्था, मंकाः खलकय् नं सदस्य कयातःगु, अले हानं देय् दबूलय् नं सदस्य कयातःगु, गुकथं डुअल रोयल्टी चाहिँ इमिके चाहिँ खनेदइगु पति जुल। छगू उकिं चाहिँ ज्या यायेत भतिचा अलमल खनेदत। अथे थें चाहिँ मंकाः खलः सिकं नं तसकं हे चाहिँ च्वन्ह्याःगु संस्था दु। गथे झीसं धाये नं खड्गी सेवा समिति धकाः धाये। व देय् न्यंकं चाहिँ विभिन्न खलः पुचः मतलब शाखात दुगु पति संस्था जुल। त ज्याभः महागुथिया खँ ल्हाये, केन्द्रीय मानन्धरया खँ ल्हाये। वय्कःपिं चाहिँ विभिन्न त्वालय् चाहिँ संगठन ज्या, वय्कःपिं स्वयं नं छगू महासंघ कथं चाहिँ ज्या यानाच्वंगु कारणं यानाः आः मंकाः खलकया दुने च्वनाः ज्या यायेगु खः ला कि अथवा चाहिँ देय् दबूलय् चाहिँ राष्ट्रिय स्तरं ज्या यायेगु धइगु पति नं खँ वल। अय् जूगु कारणं थ्व सम्पूर्ण अलमल जूगु कारणं यानाः चाहिँ मंकाः खलःया चाहिँ सक्रियता हानं नं न्ह्याः वने धकाः धाःसा थ्व ज्याय् चाहिँ अझ नं मेगु अलमल जुइगु स्थिति, झी नेवाःतय् दुने छगू अन्योलता ब्वलनीगु स्थिति, अथे जूगु कारणं यानाः नेवाः देय् दबूयात चाहिँ झीसं राष्ट्रिय रूपं चाहिँ न्ह्याकेमाः, न्ह्याकेगु निंतिं चाहिँ झीसं कुतः यायेमाः, ज्या यायेमाः धइगु खँ वःबलय् स्पष्ट कथं धायेमाः, मंकाः खलः उबलय् भतिचा चाहिँ लो प्रोफाइल, साइलेन्ट चाहिँ च्वंगु खः। अले लो प्रोफाइल साइलेन्ट च्वंच्वं लिपा वयाः चाहिँ आः गतिविधि कम जुजुं वःसांनिसें चाहिँ थ्व गतिविधि खने अपाय्‌सकं मान्त। तर अथे खःसां नं 3 दँ तकया गु जिमिगु चाहिँ ई खः, उयां लिपा चाहिँ जिमिसं निरन्तर रूपं ज्या याना वया खः। गथे नकतिनि धया, देय् दबूया चाहिँ गठन जिमि 3 दँ लिपा फुये धुंकाः जूगु पति खः। अथे चाहिँ विभिन्न कथं चाहिँ थ्व नेवाः मुना जुल आदि इत्यादि ज्या झीसं याना। अले आः थ्व भतिचा मंकाः खलः निष्क्रिय जूगु कारणं यानाः चाहिँ मंकाः खलः चाहिँ मान्त धकाः चाहिँ छथ्वः मनूतय्‌सं नकारात्मक प्रचार चाहिँ याःगु पति ज्या याःगु चाहिँ खनेदत। जिमिसं नं न्यना, मंकाः खलः मान्त धकाः धाःगु। तर मंकाः खलः मन्त धइगु गुकथं जुइ, व गुकथं सम्भव जुइ ला धकाः धायेबलय् थ्व सम्भव चाहिँ जिं मखना। छाय् ला धकाः धायेबलय् जिं न्हाचः नं धया, मंकाः खलः चाहिँ गनं सरकारी निकायलय् दर्ता जुयाच्वंगु मखुसां नं छगू विधान अन्तर्गत चाहिँ न्ह्यानाच्वंगु संस्था खः। उकिं विधान अन्तर्गत दुने ला विभिन्न कथं याःगु पति चाहिँ विधान प्रावधानत ला दु। जिं नकतिनि धयाथें विभिन्न सम्पत्तित ला दु। मंकाः खलः मन्त धाःसा व सम्पत्ति छु जुइ ले? मखु ला, थ्व ला चाहिँ जुइ हे मफइगु पति खँ खः। अले मंकाः खलः मन्त धकाः प्रचार प्रसार याःपिनिगु चाहिँ औचित्य अथवा इमिगु चाहिँ आशय छु खः ले? छाय् यानाच्वन ले? कि धायेमाल मंकाः खलःया जग्गा चाहिँ सुया नामय् दु, उया नामय् कायेगु लागि चाहिँ याःगु खः ला? अथवा चाहिँ मंकाः खलःया चाहिँ विभिन्न ब्याङ्क खाता चाहिँ दुगु पति गु ध्यबात खः, उइत चाहिँ सुनां चाहिँ व्यक्तिगत कथं याःगु खः ला? थ्व छु खः धकाः धायेबलय् थ्व ला चाहिँ खने मान्त। उकिं थ्व नकारात्मक प्रचारं चाहिँ गनं नं थ्यनाच्वने फइगु स्थिति मदु, छगू व जुल। अले मेगु छु ले धकाः धायेबलय् मंकाः खलः चाहिँ विधान अन्तर्गत अधिवेशन जुयाः चाहिँ त्याना वःपिं छगू पुचः पासापिं अझ नं दनि, सक्रिय कथं ज्या यानाच्वंगु दु। गथे उखुन्हु तिनि चाहिँ झीसं झी हनेबहःम्ह पद्मरत्न तुलाधरया लँय् बिचाः मुँज्या यानाबलय् ल्यं दनिपिं दक्व हे त्याना वःपिं चाहिँ पासापिं नाप च्वनाः थ्व आः छु यायेगु ले धइगु खँ वःबलय् सर्वसम्मतं चाहिँ थ्व पद्मरत्न तुलाधरया लँय् मुँज्या याये धकाः चाहिँ गु निर्णय जुल। छिगु याकःचिगु मखु, तर अथे ला खँ चाहिँ अय् वल, मखु ला? आः व पिने ज्या खनेदइच्वंगुपति चाहिँ आः छकः छम्हपति भतिचा अप्वः सनाच्वंगु कारणं यानाः चाहिँ आः व्यक्ति चाहिँ खने जुइफु। तर सम्पूर्ण गुलि नं निर्णय जुयाच्वंगु खः। संस्थागत रूपं हे चाहिँ थ्व समिति अन्तर्गत हे निर्णय जुयाः चाहिँ खँ पिहां वइच्वंगुपति खः। आः गुलि नं जिं खँ धयाच्वना, आः नकतिनि नं स्मृति भवनया खँ नं छगू चरणय् खः। थ्व गनं नं न्ह्यःने खःसा ला व कार्य समिति पारित यायेमाल, कार्य समिति पारित धुंकाः छलफल यायेमाल, व दक्वं नं दये दनि। उकिं चाहिँ मंकाः खलः मानेत धकाः धकाः धाःगुपति चाहिँ आः अझ छु ले धकाः धाइबलय् गबलें गबलें धयां नं या कि परम दाइनं थ्व घोषणा याः। परम दाइनं चाहिँ मंकाः खलः मानेत धाल धकाः धाइगु धाःपिं नं दु। तर प्रसंग छु खः ले, मखु ला? आवेशय् ला गबलें गबलें ला झीसं नं धाइ नि, छन्त स्यानाबी धकाः धाइ, थ्व झी हत्यारा खः ला? मखु नि। आवेशय् अथवा छुं प्रसंगय् गनं खँ वल जुइफु। तर थुइत चाहिँ इस्यु यानाः चाहिँ परम दाइनं मानेत, छाय् धकाः चाहिँ व मखु धयागुपति खँ गनं नं सी दु ले धकाः धाःबलय् नकतिनि चाहिँ झीसं मंकाः खलः खँ चाहिँ प्रयासय् कुतलय् चाहिँ पद्मरत्न ज्वंकूगुपति ज्याझ्वः चाहिँ झीसं तयारी याना। अले मंकाः खलःया नां न्ह्यःने वये साथ कि चाहिँ परम दाइनं छु धाल, छु धयादिल धकाः धाःबलय्, ए, जि स्वयं मंकाः खलःयाम्ह अध्यक्ष। अले जिगु हे अध्यक्षं चाहिँ जितः हानं ज्वंकू यात धकाः धाःबलय् थ्व ला नकारात्मक प्रचार हे वनी। उकिं मंकाः खलःया नां छ्यले मते। मखु ला, धाःगु अथे खः। तर आः प्रचार याइपिन्सं चाहिँ मंकाः खलः मानेत, मंकाः खलःया नां छ्यले मते, उकिं चाहिँ जबरजस्ती चाहिँ छ्यलाच्वन धकाः धइगु चाहिँ गु अथे यानाच्वंगु खः। थ्व नं वास्तविकता मखु धकाः धइगु का। उकिं स्थिति चाहिँ थथे खः, यथास्थिति चाहिँ थ्व खः। उकिं नकारात्मक प्रचारया दुने झी नेवाःत कमजोर जुइ बाहेक चाहिँ मेगु छुं चाहिँ जिं खनाच्वनागु मदु। आः चाहिँ नेपाल भाषा मंकाः खलः गुकथं न्ह्याः वनी? आः छु दु? आः छिकपिनिगु चाहिँ योजना त छु दु? आः जिपिं उखुन्हु कार्य समिति च्वनाबलय् जिं छु धया ला धकाः धाःबलय् आः थ्व परम दाइया चाहिँ लत्याया मुँज्या, बिचाः मुँज्या लिपा आः परम दाइनं गुपति चाहिँ थःगु अभियान कथं क्वबियातःगुपति ज्या भालात दनि। अझ नं पूमवं धइगु स्वयं परम दाइनं धयाच्वंगु दनि कि आः मुलुक गणतन्त्र ला जुल, तर झीगु भाषिक अधिकार अझ नं मवःनि कि आन्दोलनया आवश्यकता दनि। अझ छगू प्रसंगय् ला थ्व दुर्गालाल मासाबया घाः जुयाः जक ख्वइगु खः, जि स्याःगु ला सः धइगु। आः थथे नं म्ये हालेगु मखु आः झी। आः झीसं क्रान्तिया म्ये हालेमाः, झीसं बन्दुक ज्वनाः क्वहां हयेमाः, प्याहां हयेमाः धकाः नं परम दाइया उपति अज्याःगु सोच दु। उकिं आः अधिकार प्राप्तिया निम्तिं मंकाः खलः अझ नं न्ह्याः वनेमाल धकाः धइगु खँ गनं नं मेथाय् प्रमाणित जुयाच्वंगु दु धकाः धाःबलय् खय्‌त ला देय् दबू राष्ट्र संगठन कथं चाहिँ विभिन्न नेवाःतय्‌त कःघानाच्वंगु दये दनि। तर अथे खँ यानाः स्वनिगलय् दुने झीसं खनाच्वनागु चाहिँ झीथाय् छेँय् छेँय् मस्तय्‌सं अथवा चाहिँ परिवारय् चाहिँ झीगु मांभाषा मल्हात, खँ मल्हात धइगु पति खँ नं व्यापक दु। उकिं छगू अभियान जागरण गथे झीसं चाहिँ मंकाः खलः निस्यने धुंकाः नेपाल संवत्‌या अभियानय् दुने नेवाः स्वाभिमानया गौरवया खँ हयाः चाहिँ गथे गुकथं चाहिँ झीसं नेपाल संवत्‌यात छगू थासय् इस्टाब्लिस याना। अथे थें भाषाया खँया निम्तिं नं दक्व चाहिँ अभियान कथं चाहिँ न्ह्याकाः मांभाय्‌या महत्व दक्वसित धकाः दक्वसित मांभाषां हे खँ ल्हाकेगु पति अभियान अझ नं न्ह्याकेमानि धइगु त स्वयं परम दाइनं चाहिँ धयादीगु पति खँ त खः। उकिं थज्याःगु अभियानय् दुने मंकाः खलःया आवश्यकता अझ नं दनि, आवश्यकता दनि। उकिं मंकाः खलः मानेत धकाः धायेवं तुं झीगु समस्या ज्यालावनीगु पति, ज्यानावनीगु पति चाहिँ मखु। उकिं थज्याःगु अभियान न्ह्याकेगु लागि झीसं छु याये फइ ले धकाः धइगु खँया दुने दकलय् न्हापां तःधंगु सोच ला छु भने, आः परम दाइया चाहिँ असामयिक निधनया कारणं यानाः झी दक्वं दुःख मर्माहत जुयाच्वंगु ला दये दत। उकिं आः परम दाइ मदन धायेवं साथ तुं हे चाहिँ आः मंकाः खलःया चाहिँ छगू कथंया चाहिँ नेतृत्व परिवर्तन यानाः मेपिन्त सुइतं हये अज्याःगु पति सोच चाहिँ झीसं दय्‌काच्वनागु मदु। उकिं वय्‌कलं चाहिँ गु खँया चाहिँ अभियानया दुने वय्‌कःया चाहिँ मदये धुंकाः गु दुःखया मर्मान्तय् झीसं दच्छि तक थज्याःगु चाहिँ नेतृत्व परिवर्तनया खँय् चाहिँ छुं मयाः। तर थुलि दुने चाहिँ मंकाः खलकं छु याइ ले धकाः धायेबलय् परम दाइया विचार प्रचार, परम दाइनं छु धयाच्वंगु पति खँ, परम दाइया अभियानया खँ छु धइगु, व विचारयात चाहिँ प्रचार प्रसार व्यापक कथं पिने यंकेगु, परम दाइया योगदानयात चाहिँ पिने यंकेगु, अज्याःगु चिज चाहिँ प्रचार प्रसारात्मक ज्या मंकाः खलकं याइ, मंकाः खलकं यायेमाः धइगु मान्यता जुल। अले दच्छिया लिपा चाहिँ झीसं चाहिँ हानं नं झीगु मंकाः खलःयात चाहिँ निरन्तरता चाहिँ न्ह्याके यंकेगु लागि चाहिँ अधिवेशनया आवश्यकता दु। अधिवेशन मदय्‌कं ला थ्व नेतृत्व परिवर्तन धकाः धइगु पति ला छगू किसिमं अधिवेशन व जूगु कारणं यानाः अधिवेशनं हे छगू चाहिँ निर्णय यानाः थ्वयात चाहिँ परिवर्तन याकेमाः आवश्यक दु। उकिं एक वर्ष लिपा परम दाइया चाहिँ मदयाया दच्छि लिपा चाहिँ झीसं चाहिँ मंकाः खलःयात हानं नं छगू अधिवेशनया माध्यमं चाहिँ न्ह्यःने यंकाः थुइत चाहिँ पूर्ण रूपं चाहिँ छगू स्वावलम्बन संस्था गय् यानाः दइगु खः, अज्याःपाखे चाहिँ झी न्ह्याः वनेगु बिचाः यानाच्वनागु दु। थन तक झाल मू ई बियादिल, छितः आपालं आपालं सुभाय्। हस्, सुभाय् दु। जिगु खँ छिकपिन्सं बांलाक न्यनादिल। उकिं थ्व खँयात चाहिँ अझ नं छता मेगु खँ चाहिँ छिं मधाःगु, तर जिं धायेमाःगु छु दु ले धकाः धायेबलय् छगू चाहिँ अझ प्रचार छु जुयाच्वंगु दु धकाः धायेबलय् मंकाः खलःया जग्गा नरेश वीरं चाहिँ बालं बियाः नइच्वन। थ्व व्यापक नकारात्मक प्रचार नं जुयाच्वंगु दु। तर छता खँ छु ले धकाः धाःसा मंकाः खलःया छम्ह जिम्मेवार पदाधिकारी जूगु कारणं यानाः उकिया हैसियत ला सुनां कायेमाल धकाः धाःबलय् निश्चित रूपमा पदाधिकारीं कायेमाल। उकिं मंकाः खलःया धिबा नरेश वीरं नइच्वंगु मखु कि, नरेश वीरं चाहिँ मुंका तयातःगु पति खः। व छुं नं इलय् अधिवेशन जूबलय् वया चाहिँ स्वस्फूर्त रूपमा चाहिँ व हिसाब बीमाः, पिहां वइ। उकिं थज्याःगु नकारात्मक चाहिँ आलोचना, नकारात्मक चाहिँ विचार चाहिँ पित हयाः चाहिँ झी दुने नं अझ मेगु चाहिँ समस्या मब्वलंकेमाः धइगु पति जिं हानं नं छिकपिनि न्ह्यःने छता नं थ्व धयाच्वना। छितः हाकनं सुभाय्। हानं सुभाय्। ज्याझ्वः नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें छिसं नेपाल मण्डलया दबू स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस नेपाल भाषा मंकाः खलः येँया छ्याञ्जे भाजु नरेश वीर शाक्य जुलिसे नेपाल भाषा मंकाः खलः येँ आः गुकथं न्ह्याः वनी धकाः झीसं खँल्हाबल्हा यानागु जुल। ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु ई नं वयेधुंकूगु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादिल। अप्पाला अप्पालं सुभाय् नापं नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।